रुका, रुका, पंखा ला बंद कर देथंव। हाँ, कौन वाला हे? हाँ, ये वाला बटन हे। ए हे ना, अइसे, ए दे, अइसे ना निकल जाथे, समझा? त ना, एला बहुत बचा बचा के रखे हंव। एला बनवाहा, दूसर लगवाहा स्विच बोर्ड ला। हाँ, मॉड्यूलर हे, लग जा ना रे रोगहा। फिर मोला वीडियो बनाना हे, कति के हे, वो हो गिस यार। टंगाए रहथे। त मैं काय कहत रहेंव कि ना, बइठे रहेंव ना, त एदे संझा होगे, त फिर अब वही भात साग रांधना हे। त मैं काय कहत रहेंव, मतलब, भात नहीं बना के, नहीं, चाउर, अइसे कच्चा चाउर खाबो, कच्चा दार खाबो, त नहीं बनही, नहीं बने ना। हाँ, काबर कि ना, ओह टाइट बहुत रथे, हाँ, कड़ा, त कतका देर तक ओला त चबात रहबे, नहीं, त ओही समस्या हे साला। नरम नरम यदि चाउर अउ दार धरती से उपजे लग जाए ना, फेर बहिनी, मैं कहत हंव, ओला कुछ देर पहिली भिगा देन, त नरम नहीं हो जाही, हैं? नरम हो जाही, त ओमा कम मेहनत हे। फेर हमन तो खा लेबो, जंगर चोट्टिन हन, परंतु हमर घर वाला मन नहीं खाही ना, वो भी तो समस्या हे। हाँ। फेर बहिनी, साग ह बढ़िया हे, नहीं, कच्चा साग खा सकत हन, नहीं, हाँ, ओमा कोई दिक्कत नहीं हे। साग म कहाँ के दिक्कत हे? नहीं, सब अइसे नरम रथे, त खा लेवा। भिंडी, गाजर, अउ गोभी, फूल गोभी, सब तो, फूल गोभी तो वइसने भी हमन खाथन, नहीं, हाँ, कच्चा केला, पपीता, सब खवा जाही, ओमा कोई दिक्कत नहीं हे। दिक्कत तो ये चाउर दार म हे, हाँ, चाउर दार म हे। अउ पिसानो ला त कतका देर तक फाँकत रहबे, नहीं, हाँ, पूरा ऐती तलुआ म चटक नहीं जाही। पंजीरी खाथन, नहीं, सत्यनारायण के, त ऊपर चटक जाथे पूरा। ए, फेर गिरही का रोगहा, हालत हे, देखत हे, मोर जिंदगी कस ला यहू हालत हे। रुका, रुका, एला अइसे, अइसे थोड़ थोड़ चीज वाला मैं आनंद लेथंव। देखा ना, कइसे हालत हे, देखा, ए दे हालत हे ना, हाँ, एला ना बनाए परी। ए हे ना, वो सामने वाला बैठक रूम म ना बने वाला, ए लगवा दे हे, अउ जो सामने वाला रहिस हे ना बने वाला, मतलब टूटा, तेला ए कमरा म लगवा दे हे। अइसे टाइप के पइसा बचाए के चक्कर, त ना वो सामने वाला नवा लगवा दे हे दीपावली म। एला अइसे करके निकाल देथंव, रुका, 1 मिनट रुका, ए दे निकल गे, हाँ, फेंक दे। अभी लगा, हाँ, चटका दे, हाँ, चटक जाही। त नवा वाला ओती लगवाए हंव, ओती के पुराना वाला ना एती लगवा दे, एती के टूटे रहिस हे त एहू टूटेच हे, मतलब कि बनवाए परी। त लेवा मुद्दा म आत हन, त बात वही हे कि सब्जी ला खा सकत हन, परंतु आलू ला कइसे खाहा, हैं? कच्चा आलू ला नहीं खवाही रे, हाँ, मतलब नहीं अच्छा लागही कच्चा आलू, नहीं। त वही हे बहिनी, कतको दिमाग लगा ले, कतको दिमाग लगा ले, ए रांधना पसाना ले ना छुट्टी नहीं मिल सके। हाँ, मैं कई तरह से सोचथंव, नहीं, परंतु नहीं, समस्या के समाधान नहीं मिलत हे। अउ भिगो देबो, त चाउर ला हमन बइठे बइठे चबा सकत हन, परंतु कोन जानी बहिनी, सब झन चबाए सकही कि नहीं, है ना? घर वाला मन सब झन वइसने हो जाए हमन कस, नहीं, मतलब थोड़कन जगह चोट्टिन टाइप के, नहीं त ओमन का, ओमन ला निपोरी मन ला बनाए बर थोड़ी पड़थे, त ओमन ला तो अच्छा अच्छा बोजे म बने लागथे, नहीं? अउ हमन ला बनाए पड़थे, त हमन अपन दिमाग ला लगाथन। हाँ, त ओही हे, चला कोनो बात नहीं, कम से कम अब कुकर आगे बहिनी, दू सीटी मार लेवा, फेर पसाए वाला हे ना, अउ झंझट लागथे। हाँ, अब मोर घर वाला ना पसाए वाला ला खाही, ए माँ ये होता है, निकल जाता है तो पेट नहीं, तो अउ सब ला तो बोज लेथस, ओमा नहीं चर्बी बाढ़त हे, ओतकेच पेज म तोर चर्बी बाढ़त हे। हाँ, पसा के बनाया करो, पसा के बनाया करो। दिमाग चाट देथे बहिनी, अब काय करबे फिर। हाँ, चला ठीक हे फिर, है ना। हाँ।